अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 22 अक्टूबर 2025 अरबा जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अवांजी ख़िदमत में हाज़ुर आहियां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। अफ़गान पनाहगीरनि खे निकाले ॾियण लाइ अञा ताईं सिंध सरकार न जाॻी। सिंध वासियुनि जा एहतिजाजी मुज़ाहिरा। साड़ियुनि जा अघ घटाइण ऐं कटौती ख़िलाफ़ सिंध जे हारियुनि जी तहरीक जारी। सिंध हारी तहरीक जो वारह में पैदल मार्च। जामशोरे में बदअमनी वधी वई। एहतिजाजी सिलसिलो जारी। SUP जो एहतिजाजी धरणो। साना पारां NFC एवार्ड ऐं सूबाई माली हक़नि बाबति वेबनार। घोटकी मां मुबैना तौरु अगवा थियल इरम घोटो बाज़ियाब थियण जा इतला। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। वफ़ाक़ी हुकूमत पारां मुल्क मां अफ़गान पनाहगीरनि खे निकाले ॾियण वारे फ़ैसिले बावजूदि सिंध सरकार अञा ताईं सुजाॻ नाहे थी। सिंध सरकार पारां अफ़गाननि खे सिंध मां निकाले ॾियण बाबति का बि कार्रवाई नाहे कई वई। जॾहिं त कराची मां निकितल अफ़गानी पिणु मुख़्तलिफ़ शहरनि में आबाद थी चुका आहिनि। सिंध जे शहरनि में फ़क़्ति आङुरियुनि ते ॻणण जेतिरा अफ़गान पनाहगीर हथ कया विया। समूरे ज़िले मां 4 खां 5 अफ़गानी हथ अचण वारे मामले बि केतिरा ई सवाल उथारे छॾिया आहिनि। सिंध जे सञाहवंदनि पारां अफ़गान पनाहगीरनि ख़िलाफ़ PP हुकूमत जी ख़ामोशी ते सवाल उथारिया पिया वञनि। सञाहवंदनि पारां चयो पियो वञे त PP जी मुजरमाणी ख़ामोशी सिंध खे नुक़सानु ॾेई रही आहे। सिंध जे सञाहवंदनि जो चवणु आहे त हीअ अहम मौक़ो आहे जंहिंमें धारियुनि खे निकाली ॾियारे सघिजे थी। जेकॾहिं हाणे बि अफ़गानी पंहिंजे वतन वापसि न विया त पोइ कॾहिं बि वञी न सघंदा। सिंध जे सञाहवंदनि पारां मुतालबो कयो पियो वञे त फ़ौरी तौर ते कार्रवाई करे ग़ैर क़ानूनी तौरु सिंध में तरसियल अफ़गानियुनि खे वापसि मोकिलियो वञे। जॾहिं त सञाहवंदनि पारां इहो पिणु मुतालबो साम्हूं आयो आहे त समूरनि अफ़गाननि जा सुञाणप कार्ड रद्द कया वञनि ऐं सुञाणप कार्ड ठाहे ॾींदड़नि ख़िलाफ़ पिणु कार्रवाई कई वञे। जॾहिं त अफ़गाननि खे निकाले ॾियारण जे लाइ एहतिजाज जो सिलसिलो पिणु हलंदड़ आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि ऐं इहो ई मुतालबो कयो पियो वञे त फ़ौरी तौर ते धारियुनि खे निकाली ॾिनी वञे। कोटड़ी ऐं भरपासे जे इलाइक़नि में ग़ैर क़ानूनी तौरु तरसियल अफ़गानी जी निकाली लाइ STP पारां एहतिजाजी मुज़ाहिरो करे 3 ॾींहंनि लाइ एहतिजाजी कैंप क़ाइमु कई वई आहे। उन मौक़े ते STP अॻवान हैदर मल्लाह, मोहम्मद अली अबड़ो, यूनस ख़ान, इरशाद पंवर ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कोटड़ी में ग़ैर क़ानूनी तौरु तरसियल अफ़गाननि जूं बस्तियूं क़ाइमु आहिनि। हज़ारे ग़ैर मुल्की हिते रिहाइश पज़ीर आहिनि पर इंतिज़ामिया ऑपरेशन करण लाइ तयारु नाहे। हुननि चयो त मुल्क जे ॿियनि सूबनि मां अफ़गाननि खे निकाली ॾिनी वञे पई पर सिंध हुकूमत अञा ताईं ख़ामोश तमाशाई बणियल आहे। अफ़गानी पठाणनि जा जाली सुञाणप कार्ड ठहियल आहिनि, उहे रद्द करे उन्हनि समूरनि खे निकाली ॾिनी वञे। जेकॾहिं अफ़गाननि खे निकाली न ॾिनी वई त एहतिजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। ॾिसो, पाकिस्तान ठहण खां वठी हिकिड़ो नैरेटिव हो रियासत जो त हीअ मुस्लमाननि जी रियासत आहे, इस्लामी रियासत आहे। पोइ सॼी दुनिया जा जेके मुस्लमान उन्हनि लाइ बॉर्डर खोलिया विया ऐं ख़ुशूसन 70 वारे ॾहाके में जेको अफ़गानिस्तान में रशियन जे मदद सां इनकलाब आयो डॉक्टर मुजीब वारनि जो, त हुते जेका जंग पैदा कई वई अमरीका ऐं उनजे इत्तेहादनि ख़ुशूसन पाकिस्तान,
उन जंग में जेके अंग अखर आहिनि 30 लख खां वधीक अफ़गानी महाजरनि जे नाले सां हिते आया। उन खां पोइ बि मुशरफ जे दौर में जेका मुजाहिदीन खां पोइ तालिबान जो दौरु शुरू थियो त उन दौर में बि तारिकीन जे वतन जे नाले सां अंदाज़ो आहे त 20 लख खां वधीक माण्हू पाकिस्तान में दाख़िल थिया आहिनि। ऐं हाणे जॾहिं गुड तालिबान ऐं बेड तालिबान वारो मुल्की इस्टेब्लिशमेंट ऐं रियासत जो सॼो नैरेटिव नाकाम थियो आहे ऐं पाकिस्तान तहरीक तालिबान पाकिस्तान जे आर्मी जे जवाननि ते ऐं पाकिस्तान जे अंदरि हमला करणु शुरू कया आहिनि। हिननि फ़ैसिलो कयो आहे त अफ़गाननि खे वापसि कयो त हिन वक़्त जा अंग अखर इहे आहिनि त 14 लख खां वधीक तक़रीबन 15 लख पंजाब मां अफ़गानी बॉर्डर क्रॉस कराए मोकिलिया विया आहिनि। पर सिंध में कराची में अफ़गानी कैंप तव्हां पाण हिते कोटड़ी में वेठा आहियूं, कोटड़ी में इहे मौजूदु अफ़गानी कैंप, हैदराबाद में अफ़गानी कैंप मां हिकिड़े माण्हू जा बि पाकिस्तान पीपल्स पार्टी जी सिंध सरकार अंग अखर पेश करण लाइ तयारु कान्हे त केतिरा माण्हू सिंध मां वापसि मोकिलिया विया आहिनि। ऐं पीपल्स पार्टी कोई जेको क़ौमी जुर्म करे पई, वज़ीर आला साहिबु चवे थो त पोलियो जा कतरा प्यारे उन्हनि खे वापसि कंदासीं। साईं वज़ीर दाख़िला चवे थो त उन्हनि जूं हिते शादियूं थियल आहिनि, इन करे असीं उन्हनि खे वापसि करण में असांजी ॾुखियाई थिए पई। त हीअ कैंपूं भरियूं पियूं आहिनि कोटड़ीअ में या सूरत हाल ते। हिकिड़ो ऑपरेशन में हिकिड़ो अफ़गानी गिरफ़्तार कयो। हैदराबाद जे 6 ॾींहंनि जे ऑपरेशन में हिकिड़ो बि अफ़गानी महाजर जेको आहे उनखे गिरफ़्तार न कयो वियो आहे। त STP जे प्लेटफॉर्म तां असीं मुतालबो कयूं था त हीअ लखनि जे तइदाद में जेके माण्हू हिते मौजूदु आहिनि ऐं पोइ उन्हनि जा जेके सहूलियतकार आहिनि, ख़ुशूसन जेके पाकिस्तानी पख़्तून आहिनि, उन्हनि खे जेका उन्हनि खे पनाह ॾेई रहिया आहिनि, त वॾे पैमाने ते हिकिड़ी मुहिम हलणु खपे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत, रियासती इदारा सर्च ऑपरेशन कनि, घर घर वञनि ऐं अफ़गाननि खे जेकॾहिं न कढंदा त सिंध जे अंदरि हिकिड़ी खाना जंगी पैदा थींदी। छाकाणि त हाणे जेका दोहा में ॻाल्हि ॿोल थी आहे हिननि जी जंगबंदीअ जी, उहा जंगबंदी त थी वेंदी, पर अफ़गानिस्तान पंहिंजे आदत खां मुड़ंदो कोन। उहो हर सूरत में हिते पंहिंजी प्रॉक्सी शुरू कराईंदो। TTP पाकिस्तान ऐं ॿिया जेके दहशतगर्द ग्रुप आहिनि उन ग्रुपनि खे हिते सिंध जे अंदरि ख़ुशूसन उहे वेड़ कराईंदा। त असांखे इहो ख़तरो आहे त सिंध खाना जंगीअ में दहशतगर्दी, बमनि, धमाकनि, ख़ुदकुशि हमलनि जे हवाले थींदी। हीअ पुरअमन सिंध आहे। उन पुरअमन सिंध खे बचाइण लाइ असां वेठा आहियूं अॼु हिते DC ऑफिस जे अॻियां त अफ़गाननि खे तव्हां पंहिंजे मुल्क वापसि कयो, जेका रियासती पॉलिसी आहे। पीपल्स पार्टी सरकार ऐं मुनाफ़ेख़ोर वापारियुनि जे गठजोड़ जे करे सारियुनि जो अघु घटाए हारियुनि जो मुआशी क़त्लेआम कयो पियो वञे। हारियुनि जे मुआशी क़त्लेआम ख़िलाफ़ सिंध हारी तहरीक तरफ़ां ॻोठ गुल बुरड़ो खां वारह ताईं 7 किलोमीटर मार्च कयो वियो। सारियुनि जो अघु वधायो, हारी आबादगार बचायो जा नारा हंया विया, जॾहिं त काफ़िले जो विक विक ते आदर भाव कयो वियो। ज़रई जिन्सनि में हथरादुलात ख़िलाफ़ गुल बुरड़ो खां निकितल एहतजाजी मार्च वारह शहर जे मुख़्तलिफ़ चौकनि, चौराहनि ऐं रस्तनि खां थींदो शहीद फाज़िल राहू चौक ते पहुतो, जिते धरणो हंयो वियो। उन मौक़े ते सिंधी हारी तहरीक जे मरकज़ी सदर कामरेड ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो, इरफान मनान, अब्दुल नबी बिरोही, नूरोज़ चांडियो, गफ़ार मीरजत, नजीब चांडियो, ख़ान चांडियो, मुजीब चांडियो, पसंद अली, नवाब बुरड़ो, अकबर लाशारी, लियाकत बुरड़ो, फ़हद बुरड़ो ऐं ॿियनि चयो त हर फ़सल जी मुद में सिंध जे हारी ऐं आबादगार सां नाजाइज़ी थींदी पई अचे। वापारियुनि मार्केट में हिक अटे क़ाइमु करे हारी ऐं पोरित तबिके सां ॾाढ जबर कयो आहे। हथ सां ज़रई जिन्सनि जा अघ किराए हितां जे मिसकीन हारियुनि खे कंगाल कयो वियो आहे। हिन वक़्तु जीअं ई सारियूं मार्केट में पहुतियूं आहिनि त वापारियुनि हिकु हटी क़ाइमु करे अघु किराए छॾियो आहे, जंहिं सबबु सिंध जे हारियुनि जो इस्तेसाल पियो थिए। तंहिंजे करे ही 66 मार्च घुर करे थो त हारी आबादगार सां ज़ुल्म बंदि करे सारियुनि जो अघु घटि में घटि 4000 रुपया फ़ी मण मुक़ररु कयो वञे। ॿी सूरत में ही एहतजाजी मार्च, ही जलसा जलूस जारी रहंदा। अॻुवाणनि जो वधीक चवणु हो त सरमाएदार ऐं जागीरदार तबिको पोरित माण्हुनि खां समूरा वसीला ऐं शयूं खसण जी कोशिश में आहे। हिन वक़्तु उनजी अखि ज़राइत में आहे, जंहिं ते हू कब्ज़े जी कोशिश में आहे। पर सिंध जा हज़ारे लखे हारी पंहिंजे जियापे जे वाहिद हल ज़राइत ऐं ख़ासि करे पाणी ऐं ज़मीननि ते थींदड़ हर गैर क़ानूनी अमल ख़िलाफ़ सियासी ढाल बणिजी वतन जी वारसी लाइ अॻिते ईंदा। अॻुवाणनि वधीक चयो त जॾहिं सिंध जे हारियुनि जो टमाटो लहे थो त टमाटो 5 रुपया किलो थो विकामे, पर हिन वक़्तु साॻियो टमाटो 400 खां 600 रुपया किलो विकिरो थी रहियो आहे, जेको हुकूमत जी हारियुनि ऐं मज़दूर दुश्मन पॉलिसियुनि जो सबूत आहे।
क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पलीजे चयो आहे त ग्रीन पाकिस्तान जे नाले में सिंध जी लखें एकड़ ज़मीन मुख़्तलिफ़ कंपनियुनि खे ॾियण वारो फ़ैसिलो सिंध दुश्मन आहे। धरती धड़नि जे पेरनि हेठां ज़मीन कढण वारो अमल बर्दाश्त न कयो वेंदो। कारपोरेट फार्मिंग जे नाले में सिंध जे माण्हुनि खे अक़लियत में तब्दील करण जी साज़िश कई पई वञे। सिंध खे लूटण लाइ पीपल्स पार्टी खे 18 सालनि खां मुसलत कयो वियो आहे। इलेक्शन निज़ाम यरख़माल आहे। सिंध में कठपुतली हुक्मरान मड़े मनपसंद फ़ैसिला वरिता वञनि था। अयाज़ लतीफ़ पलीजे चयो त पीपल्स पार्टी ऐं सिंध हुकूमत खे अहिड़ो को बि इख़्तियार न आहे जो सिंध जूं ज़मीनूं ऐं वसीला विकिणी मुख़्तलिफ़ मनसूबनि जे नाले में सिंध जी लखें एकड़ ज़मीन वफ़ाक़ हवाले करे। पंहिंजे जारी कयल बयान में अयाज़ लतीफ़ पलीजे जो वधीक चवणु हो त ईंदड़ वक़्तु सिंध समेत मुल्क लाइ वधीक ॾुखियो आहे। नाअहल हुक्मरान IMF जी एजेंडा ते हली अवाम दुश्मन मुआशी पॉलिसियूं जोड़े महांगाई जा तूफ़ान बर्पा करे रहिया आहिनि। IMF जा मुफ़ाद असांजी मईशत जी जेल भञी रहिया आहिनि। असांखे पंहिंजी आज़ादु ख़ुदि मुख़्तियार पॉलिसी जोड़े अॻिते वधणो पवंदो। ॿाहिरीं डिक्टेशन खे जीअं जो तीअं क़बूल करण सां असीं ॿियनि मुल्कनि खां पोइते आहियूं। सिंध जी ज़रई मईशत जी तबाही जी ज़िम्मेवार वफ़ाक़ी ऐं सिंध हुकूमत आहे। ज़रई मईशत जी तबाही जे करे लखें ख़ानदान गुरबत ऐं बेरोज़गारी जो शिकार आहिनि। अयाज़ लतीफ़ पलीजे वधीक चयो त मुल्क खे ॿाहिरीं डिक्टेशन ते हलाइण करे असांजूं पॉलिसियूं आज़ादु ख़ुदि मुख़्तियार ऐं अवाम दोस्त न आहिनि। IMF पंहिंजे मुफ़ादनि वारियूं पॉलिसियूं जोड़े थी। पाकिस्तान खे बहरान जे कुन में उछलायो पियो वञे, जेको सिलसिलो हाणे बंदि थियणु खपे। सिंध यूनाइटेड पार्टी ज़िले हैदराबाद जो इजलास मरकज़ी सीनियर नायब सदर रोशन अली बुर्रो जी सदारत हेठि थी गुज़रियो। इजलास में मरकज़ी डिप्टी सेक्रेटरी असगर कुरैशी शिरकत कई। इजलास में हैदराबाद अंदरि रथियल जलसे जो जाइज़ो पिणु वरितो वियो। इजलास में तय कयो वियो त टाउन कमेटी कासमाबाद जी चूंड 25 अक्टूबर मंझंदि जो 2 वॻे थींदी। इजलास में ज़िले चीफ ऑर्गेनाइज़र रईस रसूल बख्श लगारी, ऑर्गेनाइज़र गुलबेग छलगरी, ऑर्गेनाइज़र मुनवर नबी सेहतो, परवेज़ भट्टीअ, समी चांडियो, एजाज़ आलमाणी, जुनेद नारेजो, गुलहसन छलगरी ऐं ॿिया पिणु शरीक थिया। जामशोरे में बदअमनी बरक़रार आहे। हिकिड़े पासे मंशात जो विकिरो जारी आहे त ॿिए पासे फुरूं ऐं चोरियूं रोज़ जो मामूल बणिजी वियूं आहिनि। शहरियुनि पारां एहतिजाजी तहरीक पिणु हलाई पई वञे। जामशोरे में सिंध यूनाइटेड पार्टी जे मरकज़ी सॾ ते नायब सदर मुनीर हैदर जी अॻुवाणी में जामशोरे ज़िले अंदरि बदअमनी ऐं मंशात जे विकिरे ऐं पुलिस गर्दी ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी बदअमनी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई, जंहिं बाद SSP ऑफिस अॻियां धरणो पिणु हंयो वियो। उन मौक़े ते अॻुवाणनि मुतालबो कयो त बदअमनी में मुलविस समूरनि अहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते मंशात जो विकिरो बंदि करायो वञे। उन सां गॾोगॾु वारदातनि ते पिणु ज़ाब्तो आंदो वञे। सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका पारां पंहिंजी एडवोकेसी ऐं हक़नि वारी कमेटी जे ज़रिए हिकु अहम ऑनलाइन वेबिनार मुनक़िद कयो वियो, जंहिंजो मौज़ू हो NFC एवार्ड ऐं सूबाई माली हक़। हिन प्रोग्राम में नामियारो माहिर मुआशियात डॉक्टर कैसर बंगाली महिमान ख़ासि तौरु शरीक थियो, जंहिं पाकिस्तान जी क़ौमी मालियाती कमीशन NFC एवार्ड बाबति तफ़सीली जाइज़ो पेश कयो। वेबिनार में NFC जी तारीख़, अहम फ़ैसिलनि ऐं सूबाई ख़ुदि मुख़्तियारी सां लाॻापियल माली मसइलनि ते ख़ासि तौरु सिंध जे हवाले सां रोशनी विधी वई। वेबिनार जो मॉडरेटर साना एजुकेसी ऐं हक़नि वारी कमेटी जो चेयरमैन ज़ुल्फ़कार अली ख़्वाजा हो, जंहिं डॉक्टर बंगाली खे शिरकत कंदड़नि सां तारुफ़ करायो। सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका जे सदर मक़बूल हालेपोटे इफ़्तिताही ख़िताब में मौज़ू जी अहमियत बयानु कंदे डॉक्टर कैसर बंगाली ऐं सभिनी शिरकत कंदड़नि जा थोरा मञिया ऐं आजियां पिणु कई। डॉक्टर कैसर बंगाली पंहिंजी तफ़सीली तक़रीर में वज़ाहत कई त NFC एवार्ड वफ़ाक़ी निज़ाम ऐं टैक्सनि जे गॾु करण ऐं विरछियल आइन जी ज़रूरत आहे। हिन ख़ासि तौर ते 2009 ऐं 10 में थियल 7 NFC एवार्ड ते ॻाल्हाईंदे ॿुधायो त उहो हिकु
तारीख़ी क़दम हो जंहिंमें सिर्फ़ु आबादी जे बुनियाद ते विर्छ बदिरां गुरबत पोइते पियल इलाइक़ा आमदनी पैदा करण जी सलाहियत ऐं आबादी जी घाटाई जहिड़ा अनसर बि शामिलु कया विया हुआ। उन तब्दीली सबबि सिंध जो हिसो 23.7% खां वधी 24.55% थियो ऐं ख़िदमतनि ते जनरल सेल्स टैक्स सूबनि हवाले कयो वियो, जेको आमदनी जे लिहाज़ खां वॾी अॻभराई साबित थियो। हीअ वसूली 2010-11 में 15 अरब रुपया हुई, जेका 2023-24 में वधी 222.7 अरब थी वई। डॉक्टर बंगाली ख़बरदार कयो त जेकॾहिं वफ़ाक़ी हुकूमत जो हिसो वधायो वियो त उनजो सिधो असरु सूबे जी आमदनी ते पवंदो ऐं सिंध खे हर हिकु सैकड़ो घटिताई ते लॻभॻि 3.4 अरब रुपयनि जो नुक़सानु थींदो। हुन पेट्रोलियम डेवलपमेंट लेवी ते बि ॻाल्हायो, जेका 2024-25 जे काथे मूजिबि 1161 अरब रुपयनि ताईं पहुचण जी उमेदु आहे, पर उहा समूरी रक़म वफ़ाक़ वटि रहे थी, जॾहिं त गैस डेवलपमेंट सरचार्ज सूबनि खे मिले थो। हुन यादि ॾियारियो त आइन जे आर्टिकल 172 मूजिबि सभु मैदनियात जहिड़ोकि कोयलो, टामो ऐं सोन सूबनि जी मिल्कियत आहिनि। हिन ज़मीन जी मालिकी बि सूबनि जी हुजण जी वकालत कई। डॉक्टर बंगाली सूबाई माली विर्छ खां अॻिते वधी मकानी हुकूमतनि जी फौरी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो। हुन चयो त आइन में अलॻि बाब शामिलु थियणु घुरिजे जेको मकानी हुकूमतनि जी जोड़जक इख़्तियारनि, ज़िम्मेवारनि ऐं माली वसीलनि बाबति वाज़ह तौर ते ज़िक्र करे। उन सां गॾु सूबाई मालियाती कमीशन क़ाइमु थियणु घुरिजे जेका ज़िलनि ऐं मकानी इदारनि में वसीलनि जी मुनसिफ़ाणी विर्छ यकीनी बणाए। प्रोग्राम जी पुॼाणी ते सवालनि ऐं जवाबनि जो हिसो रखियो वियो, जंहिंमें शिरकत कंदड़नि डॉक्टर बंगाली खां माली वफ़ाक़ियत, वसीलनि जी मुनसिफ़ाणी विर्छ ऐं सूबाई हक़नि बाबति सवाल कया। हीउ वेबिनार सिंध जे माली ऐं आइनी हक़नि बाबति ॼाण वधाइण लाइ हिकु अहम इल्मी ऐं तहरीकी क़दम साबित थियो। शिरकत कंदड़नि में असद अली शेख, जनरल सेक्रेटरी साना, हबीब मेमण, इंफॉर्मेशन सेक्रेटरी साना, डॉक्टर सगीर शेख, मोहतरमा हुमैरा ऐं साना जा ॿिया फ़ाल मेंबर शामिल हुआ। हीउ वेबिनार इन ॻाल्हि जो सबूत आहे त सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका आलमी सतह ते सिंधियुनि जे हक़नि, सुजाॻी ऐं इल्मी बहस खे अॻिते वधाइण लाइ पुरअज़म आहे। जीअं सिंध क़ौमी मुहाज़ जे चेयरमैन असलम खैरपुरी, वाइस चेयरमैन अशरफ, डिप्टी जनरल सेक्रेटरी जुमन लाखो ऐं ज़िले मटियारी जी क़यादत प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त मरियम नवाज़ पारां सिंधु दरिया जे पाणी बाबति ॾिनल बयान सिधो पंजाबी शाउनिज़म ऐं सिंध दुश्मन सोच जो खुलियल इज़हार आहे। सिंध जी तारीख़ी हक़नि ते पंजाब जो सिधो हमलो आहे। सिंधु दरिया सिंधूअ जी तहज़ीब, हयातियात, सक़ाफ़त ऐं सुञाणप जो ज़ामिन आहे। सिंधु दरिया हज़ारे वरियनि खां सिंध जी मिल्कियत आहे ऐं उन जे पाणी ते कंहिं ॿिए सूबे या वफ़ाक़ खे फ़ैसिला करण जो को बि इख़लाक़ी, क़ानूनी या तारीख़ी तौरु हक़ कोन्हे। जस्कम वाज़ह करे थी त अहिड़ा बयान वफ़ाक़ में वेठल हुक्मरान धुरियूं सिंध जे वसीलनि ऐं पाणी ते कब्ज़े करण जी सियासत खां बाज़ अचनि। ॿी सूरत में सिंध जी क़ौमी तहरीक सख़्त रद्दअमल ॾियण ते मजबूर थींदी। जस्कम मरियम नवाज़ जे बयान ख़िलाफ़ 16 नवंबर ते हाला में नवाज़ लीग सिंध जे सदर बशीर मेमण जे घर अॻियां धरणो हणी यादाश्तनामो ॾिनो वेंदो त सिंधु दरिया ते को बि केनाल या डेम ठाहिण न ॾींदासीं। उन मौक़े ते अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त सिंध जो पाणी, सिंध जी ज़मीननि ऐं वसीलनि ते कंहिं बि क़िस्म जी मुदाख़लत या फ़ौजी कब्ज़ो कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो। जेकॾहिं फ़ौजी इदारा ऐं सरकारी धुरियूं उन्हनि हरकतनि खां न मुड़ियूं त समूरी सिंध में तहरीक हलाई वेंदी। सिंध सेक्युलर स्टडी फोरम शहदाद कोट जो इजलास लेबर हाल में थी गुज़रियो, जंहिंमें शहदाद कोट जे झूने क़ौमी सियासी अॻवान फज़ल हैदरी जी सियासी ऐं समाजी तब्दीली लाइ जदोजहद ते खेसि भेटा पेश करण लाइ रिहाण रचाइण जो फ़ैसिलो कयो वियो। यादि रहे, कामरेड फज़ल हैदरी पंहिंजी जमात जा 50 साल क़ौमी जदोजहद में गुज़ारिया आहिनि। खेसि ख़िराज तहसीन पेश करण लाइ 24 अक्टूबर ते तक़रीब मुनक़िद कई वेंदी, जंहिंमें संदसि साथी जदोजहद ते ॻाल्हाईंदा।
फोरम के इजलास में सिंजनामे वारे सियासी अगवान इदरीस चांडियो शिरकत करे फोरम के मेंबरशिप की दरख़्वास्त कई, जेका इजलास मंजूर कई। उन मौके ते कामरेड इदरीस चांडियो मुल्की ऐं आलमी सियासी मुआशी सूरत हाल ते पंहिंजा ख़्याल पिण वंडिया। इजलास में उर्स सीलरो, हामल खुश्क, वहाब पंदराणी, कामरेड सिकंदर सेलरो, कामरेड दाद खारानी, इमदाद लोहर, शम्स अबड़ो, मालिक पिंदराणी, दीदार सुमरो ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे अॻुवाणनि ऐं हुकूमत पारां जोड़ियल कमेटी जो इजलास कराची में थी गुज़रियो। इजलास खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे मुलाज़िम तनज़ीमनि जे अॻुवाण हाजी अशरफ ख़ासि खेली चयो त सिंध एम्प्लॉइज़ अलायंस जे अॻुवाणनि ऐं हुकूमत पारां जोड़ियल कमेटी जो इजलास असांजे ॿिनि मुतालबनि बैनुल फंड ऐं ग्रुप इंश्योरेंस ते हुयो। हुकूमती कमेटी सां इतफ़ाक़ थियो आहे। DRA बाबति हुकूमत मुतफ़िक़ थी आहे। हाणे ॾिसंदासीं त पंजाब या वफ़ाक़ी हुकूमत जी तर्ज़ अमल ते हुकूमत पारां ॾिनो वञे। ऑप्शन ॾिना विया आहिनि। असीं जाइज़े बाद हुकूमत खे जवाबु ॾींदासीं। हुकूमत सां तइ थियल आहे त पेंशन जा नोटिफिकेशन ईंदड़ काबीना इजलास में वापसि थी वेंदा। अॼु 2 मुतालबा हुआ। वॾो मुतालबो DRA जो हो। उन ते हुकूमत पारां वफ़ाक़ या पंजाब जी तर्ज़ ते ऑप्शन ॾिना विया आहिनि। होमवर्क करे ईंदड़ मीटिंग में असां वाज़िह कंदासीं। हुकूमत मसइला हल करे पई। जेकॾहिं हुकूमत मसइला हल न कया त एहतिजाज जो ऑप्शन मौजूदु आहे। जोही भरिसां ॻोठ पीरबख्श सोलंकी जे रहवासियुनि तरफ़ां ॿिए ॾींहुं बि भुट्टो सोलंकीअ जी आज़ादी ऐं बासर माण्हुनि जे ज़्यादतियुनि ख़िलाफ़ु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते हाजी यूसुफ सोलंकी, भूरो सोलंकी, हलीमा सोलंकी ऐं ॿियनि चयो त बासर माण्हुनि बेगुनाह भुट्टो सोलंकी खे कूड़ा केस हणी जेल मोकिले छॾियो आहे। हुननि भुट्टे सोलंकीअ जी आज़ादी जो मुतालबो कयो। नवाबशाह जी ताज कॉलोनी जे रहवासियुनि अकमल आराई, पंहिंजी ज़ाल नसरीन इक़बाल आराई ऐं पंहिंजे ॿारनि समेत एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। अकमल आराई मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजी ज़ाल जा ॿाहिरि असांजा दुश्मन बणिजी विया आहिनि। हीउ घरु मुंहिंजी ज़ाल जो आहे, पर ज़ाल जा ॿाहिरि मुबशर आराई ऐं इनाम आराई असांजे घर ते कब्ज़ो करणु चाहिनि था। हुननि चयो त जवाबदारनि ख़िलाफ़ु कार्रवाई कई वञे। टंडे जाम खां खटियाणी स्टेशन मसू भुरगड़ी लिंक रोड तबाह थी वियो आहे। गंदो पाणी बीहण जे करे रोड तबाह थी रहियो आहे। जॾहिं त रोड तबाह थियण ख़िलाफ़ु टंडो जाम प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी SUP अॻुवान फैसल लगारी, तहरीक इंसाफ़ जो अॻुवान नादर हुसैन ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते मुतालबो कयो वियो त जल्द खां जल्द रोड तां ॻोठ हाजी ख़ान नाइच खे पाणी जो निकाल लॻाए बचाइण लाइ क़दम खयां वञनि। असीं चेताव ॾियूं था त टंडो जाम इंतिज़ामिया जेकॾहिं मसइलो हल न कयो त असीं टाउन कमेटी अॻियां एहतिजाजी धरणो हणंदासीं। खिपरे भरिसां ॻोठ अहमद राजड़ में गवर्नमेंट प्राइमरी स्कूल मिठा ख़ान हेठि अहमद ख़ान राजड़ स्कूल बंदि थियण ख़िलाफ़ु ॻोठाणनि इक़बाल राजड़, उमर चानियो, लाल मोहम्मद राजड़, पीरबख्श मंठार ऐं ॿियनि हथनि में किताब ऐं सिलेटूं खणी एहतिजाज कयो। एहतिजाज कंदड़ शागिर्दनि ऐं ॻोठाणनि दाहींदे चयो त स्कूल में 60 ॿार तालीम पिराए रहिया हुआ, जिन जी तालीम स्कूल बंदि थियण सबबि मुतासिर थी आहे। हुननि वधीक चयो त STR पॉलिसी तहत 35 ॿारनि ते हिकु उस्तादु हुजणु खपे, पर असांजे स्कूल में 60 ॿारनि ते हिकु उस्तादु हो। उनखे बि बदिली कयो वियो आहे। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते उस्तादु मुक़ररु करे परेशानियुनि खां बचायो वञे। उमरकोट में थरवासियुनि बासरनि जे ज़्यादतियुनि ख़िलाफ़ु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। 2 महीननि खां 22 घरनि जो पाणी रस्ता बंदि करे हथियारबंद विहारण वारे वाक़े ख़िलाफ़ु मोहम्मद मुराद छछर, अनवर शौकत, अब्दुल वाहिद छछर ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतिजाज कयो वियो। उन मौक़े ते अॻुवान चयो त बासरनि घरनि जो पाणी रस्ता बंदि करे हथियारबंद विहारे छॾिया आहिनि। फ़ौरी तौरु कार्रवाई करे असांखे इंसाफ़ ॾियारियो वञे। वफ़ाक़ी सरकार तरफ़ां कणक जो इमदादी अघु 3500 रुपया फ़ी मण मुक़ररु करण ख़िलाफ़ु आबादगारनि
आफ़ताब बंभरो, अलहवरायो बंभरो, इमरान चांग, गुलशेर डाहिरी, अब्दुल फताह डाहिरी, ज़वार बुढल सेतो ऐं ॿियनि एहतजाज कंदे दाहियो त वफ़ाक़ी सरकार आबादगारनि खे भित सां लॻाइणु चाहे थी। 2024 ऐं 25 में निगरान हुकूमत कणक ॿाहिरें मुल्कनि खां घुराए अरबें रुपयनि जी करप्शन कई। 2024 ऐं 25 में इहो जवाबु ॼाणायो वियो त कणक में पाकिस्तान पाण भरो थी वियो आहे ऐं कणक पाकिस्तान में वॾे मिक़दार में मौजूदु आहे। वफ़ाक़ी हुकूमत ऐं सिंध हुकूमत कणक जी ख़रीदारी न कई, जंहिं करे आबादगारनि 4000 वारी कणक जो मण 2000 रुपयनि में फिलोर मिलनि ऐं सरमाएदारनि खे विकिरो कयो। जॾहिं कणक आबादगारनि वटां निकिरी फिलोर मिलनि ऐं सरमाएदारनि वटि पहुती त उहा कणक 4000 रुपया मण थी वई, पर उन ते हुकूमत को ॾंड न विधो। जेको अटो 60 रुपया फ़ी किलो हुजणु खपे हा, उहो अटो 120 रुपया किलो थी वियो। दुनिया जा ग़रीब मुल्क बि कणक आबादगारनि खां ख़रीद करे ग़रीबनि खे अटो मुफ़्त या अधु रेट में ॾींदा आहिनि, पर हितां जो निज़ाम ई अलॻि आहे। हिते ग़रीबनि खे ॿिन्ही हथनि सां लुटियो ऐं फुरियो पियो वञे। आबादगार अॻवाननि वधीक चयो त वफ़ाक़ी हुकूमत पाण मञी चुकी आहे त कणक स्कैंडल में खरबें रुपयनि जी करप्शन थी आहे, पर नेब इंक्वायरी कई हुई, पर उहा इंक्वायरी बि बंदि कई वई। हुननि चयो त वफ़ाक़ी हुकूमत कणक जो अघु 4500 रुपया मुक़ररु करे ऐं सिंध हुकूमत बि वफ़ाक़ी हुकूमत खे कणक जे फ़ी मण जो अघु 4200 चई चुकी आहे, पर सरमाएदारनि जी हुकूमत कंहिंजी ॿुधण लाइ तयारु न आहे। हुननि चयो त कणक जे अघ ते नज़रसानी न कई वई त पोइ सिंध सतह ते वॾो एहतजाज कयो वेंदो। घोटकी मां अगवा थियल इरम घोटो बाज़ियाब थी वई आहे, जॾहिं त वारसनि ऐं वकीलनि पारां एहतजाजी धरणो पिणु हणियो वियो हो। घोटा बिरादरी ऐं वकीलनि उबैदुल्ला घोटो ऐं ॿियनि जी अॻवाणी में टूल प्लाज़ा वटि एहतजाजी धरणो हणी इरम घोटो जी बाज़ियाबी जो मुतालबो कयो हो, जॾहिं त ज़रीन जो चवणु आहे त राजोड़ियुनि कोशिशनि सां नारी बाज़ियाब थी। एहतजाजी धरणो पिणु ख़तमु कयो वियो। सिंध यूनाइटेड पार्टी जे सदर सिंधु दरिया बचायो तहरीक जे कन्वीनर सैयद ज़ैन शाह प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त सिंध पब्लिक सर्विस कमीशन सिंध जे शऊर, ख़ासि करे नौजवान नसल जी दुश्मन आहे, जेका मेरिट जी लताड़ करे करप्शन ज़रिए लखें रुपया रिश्वत वठी पास करे रही आहे, जंहिंसां न सिर्फ़ु मेरिट जी लताड़ थी रही आहे, पर सिंध में मायूसी वारी फ़िज़ा क़ाइमु थी रही आहे। त ॿिए पासे पब्लिक सर्विस कमीशन ख़िलाफ़ु आवाज़ उथारण वारनि ख़िलाफ़ कार्रवाइयुनि जूं धमकियूं ॾेई उन्हनि खे हिसायो पियो वञे ऐं मथनि केस बि दाख़िल कया विया आहिनि, जंहिंमें इमदाद सुमरो समेत केतिरा ई सहाफ़ी बि शामिल आहिनि। उन समूरी अंधेर नगरी में पीपल्स पार्टी जी सरकार शामिल आहे। हुन वधीक चयो त असीं पीपल्स पार्टी खे इन्हनि ई हरकतनि सबबु चवंदा आहियूं त उहा सिंध दुश्मन पार्टी आहे, जंहिं सिंध जे हर पासे खां नुक़सानु कयो आहे। सैयद ज़ैन शाह वधीक चयो त जेकॾहिं पब्लिक सर्विस कमीशन पंहिंजी करप्शन वारी रिवायत खे क़ाइमु रखियो त सिंध जो ईंदड़ नसल पढ़ाई ऐं महिनत करणु बचाए, घर ज़मीनूं ऐं मिल्कियतूं खपाए पब्लिक सर्विस कमीशन जो इम्तिहान पास कंदो ऐं नतीजे में उहे समाज में मनफ़ी पैगाम पहुचाईंदा ऐं रिश्वत जी बाज़ार वधीक गरम कंदा। सैयद ज़ैन शाह मुतालबो कयो त समूरी सूरतहाल ते जुडिशरी कमेटी क़ाइमु कई वञे, जेका करप्शन ऐं रिश्वत ख़िलाफ़ जांच करे पैसनि एवज़ पास थींदड़नि बजाए मेरिट वारनि खे पास करे। आईंदा पब्लिक सर्विस कमीशन खे मेरिट जो पाबंद कयो वञे। प्रेस कॉन्फ्रेंस दौरान CSE जो मेंबर मुजीब सिंधी, SUP ज़िले सदर हाफ़िज़ ज़ैन भुट्टो ऐं ॿिया मौजूदु हुआ। मिठियाणीअ जी एलिमेंट्री कॉलेज में क़ाइमु कयल बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम पारां मुस्तक़ औरतुनि जे वज़ीफ़े लाइ क़ाइमु कयल सेंटर चोथे ॾींहुं बि न हली सघियो। सेंटर अंदरि सहूलियतुनि जी सख़्त खोट परे परे खां आयल औरतुनि खे परेशान करे छॾियो, जॾहिं त रक़म न मिलण ख़िलाफ़ु औरतुनि एहतजाज पिणु कयो। सलमा, शाहिदा ऐं ॿिनि औरतुनि चयो त गुज़िरियल 4 ॾींहंनि खां हर रोज़ु सुबुह जो असां बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी कैंप ते अचूं थियूं ऐं शाम जो हथे ख़ाली वापसि वञिणो पवे थो।
हुननि चयो त पैसनि वठण वारे अमल खे आसान बणायो वञे। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे वज़ीफ़े लाइ मीरपुर साकरे में पिणु औरतुनि एहतिजाजी धरणो हयो। पैसा न मिलण ते समय औरतुनि डिवाइस होल्डरनि ऐं अमलदारनि ख़िलाफ़ एहतिजाज करे सख़्तु नारेबाज़ी कई। उन मौक़े ते औरतुनि जो चवणु हो त 3 ॾींहंनि खां ऑफिसर लोकेशन बंदि कयो वेठा आहिनि। रोज़ अचूं था, पैसा नथा ॾिना वञनि, जंहिंजे करे परेशान आहियूं, असांखे पैसा ॾियारिया वञनि। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन